प्रभु जीशु ख्रीष्ट अति बहुमूल्य नाम संपर्क इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम नुआ सकल आशार आज अध्याय में आपण स्वागत जनाए। प्रभु आपण प्रत्येक को बाहुल्य रूपे आशीर्वाद करंतु। आज जो प्रसंग रे आमे प्रभु वाक्य आलोचना करबा, आलोच्य प्रसंग होछि दुर्मुखर दुर्गति। दुर्मुखर दुर्गति अनेकंकर मुखटा दुर्मुख थाए आ से दुर्मुख लोक मानकर दुर्गति मध्य रही। बाइबल रु पदे पढ़िबा गीत संहिता 140 तार 11 और 12 पद देखा जाउछि दुर्मुख लोक पृथ्वी रे स्थिर हेबो नाही। दुर्मुख जो लोक अन्यर मंगल देखि तार मुह बदली जाउछि, जड़े लोक उन्नति हेले तार मुहर कलर चेंज हो जाउछि। एमती दुर्मुखिया माने सन कोन हेबे पृथ्वी रे कोन हेबे नहीं, स्थिर हेबे नहीं। जो लोक अन्यर मंगल देखि खुशी हेबो से लोक स्थिर हेबो। लेखा जाउछि बाइबल, एटा बाइबल कथा लेखा जाउछि दुर्मुख लोक पृथ्वी रे स्थिर हेबो नाही। उपद्रवी की निपात करिबा पई अमंगल मृगया करिबो। उपद्रवी लोक कोन करिबो, ताको निपात करिबा पई अमंगल छकी की बसिथिबो। माने भाभी देखो तू केते एटा दाऊद तांकर जीवनर अंगे निभा कथा आउ समय द्वारा परीक्षित कथा को कहउछंती जे दुर्मुख लोक पृथ्वी रे स्थिर हेबो नाही। भाबुची दुर्मुख लोक तार मुहर को देखिबे केते बंका केते कोन करे आउ सेई लोक स्थिर हेबो। मु कहिबा पई चाहे सतर्क करिबा पई चाहे अन्यर उन्नति अन्यर प्रगति अन्यर सुख सुविधा देखि आपण मुखरे मध्य तेज आसवा दरकार, तेबे आपण स्थिर हेबे। लेखा जाउछि उपद्रवी की निपात करिबा पई आउ केही दरकार नै। उपद्रव करी चालिछि से उपद्रवी की निपात करिबा पई अमंगल मृगया करे, अमंगल छकी की बसी थाए। तेणु आपण ए उपद्रवी पई आपण व्यतिव्यस्त होन। उपद्रव करिब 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 केते करिब, दिने अमंगल हठात ता ऊपर मारी पड़िब। तापे आउ फेरिबा पई बाट पाइबने, तार और थळकळ किछि पाइबने। कारण से जो प्रकार दुष्कर्म करी चालिछि, से जो प्रकार मंदतार लिप्त ही रहिछि, से जो प्रकार असाधु कार्य अवलंबन करी चालिछि, से भाबुछि कोन ताहार किछि होबने। किंतु प्रिय बंधु एठी हमें देखू जे बाइबल रे एक कथा लिखा जाउछि, प्रभु को वाक्य एक कथा कुहे कौन, जो माने ए प्रकार कर्म करंती से मानकर कौन हुए, मंगल हुए नहीं। तले लिखा जाउछि सदा प्रभु दुखीर विवाद और दिनहीनर विचार निष्पत्ति करिवे, एहा मु जाने। के सुंदर कथा देखो, से कौन कहउछंती सदा प्रभु दुखीर विवाद। दुखी लोकर विवाद के सुनते नहीं, से दुखी दुखरे एका जाए। आमे कार पक्षरे जाऊ, आमे सुखी लोक, जो लोक आराम रे अछि, जो लोक सुविधा रे अछि, जो लोक धनवान, आमे तार सपक्षरे जाऊ। किंतु आमे एई दुखी लोकर पछरे जाऊ। दिनहीन रो विचार निष्पत्ति करिवे, दिनहीन रो विचार सदाप्रभु निष्पत्ति करिवे, एहा मु जाने। देखो मु जानी नाही, के जाने करिवे ना नाही से कथा कहनाती, मु जाने जे परमेश्वर कौन करती जे दुखीर विवाद आउ दिनहीनर विचार निष्पत्ति करिवे। जदि आपण दुख दे जाउछंती, आपणकर विवादी आपण को हैरान करी चली, किंतु आपणकर किछि मीमांसा हो नाही, मन रखंतु जणे अछंती परा
ଜଣେ ଅଛନ୍ତି ସେ ଦିନହୀନର ବିଚାର ନିଷ୍ପତ୍ତି କରନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟରେ ପ୍ରିୟ ଭାଇ ଏବଂ ଭଉଣୀମାନେ, ଦୁର୍ମୁଖର ଦୁର୍ଗତି ତାର ନିତାନ୍ତ ରହିଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦୁର୍ମୁଖ ଲୋକର ଦୁର୍ଗତି ହେବ। ତେଣୁ ଆଜି ଆପଣ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ଯଦି ଆପଣ ଏ ପ୍ରକାର ଦୁର୍ମୁଖ ଥିବା ଲୋକ ଅଟନ୍ତି, ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ ଆପଣ ପୃଥିବୀରେ ସ୍ଥିର ହେବେ ନାହିଁ, ଅସ୍ଥିର ହେବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଅନେକ ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଅମଙ୍ଗଳ ଚାହିଁଛନ୍ତି ସେମାନେ ଛିନ୍ନ ଛତ୍ର ହେଇଯାଇଛନ୍ତି। ଘର କୁଆଡ଼େ, ଜମି କୁଆଡ଼େ, ସେ କୁଆଡ଼େ, ପୁଅ କୁଆଡ଼େ, ନାତି କୁଆଡ଼େ, ବଂଶ କୁଆଡ଼େ, ଅଂଶ କୁଆଡ଼େ, କିଛି ନାହିଁ। ଏଠି ସେ ଥିଲା ପରା, ହଁ ରହୁଥିଲା ଯେ ଅବି ସେ ଏଠି ରହୁଛି, ତା ସ୍ତ୍ରୀ ସେଠି ରହୁଛି, ପିଲା ସେଠି ରହୁଛି, ତା ଏଠି ରହୁଛି। କେବେ ଆସୁଛନ୍ତି? ନାଇଁ, ଘର ଫାଙ୍କା ପଡ଼ିଛି। ବିଲବାଡ଼ି ନାଇଁ, ବିଲବାଡ଼ି 3 ବର୍ଷ ହେଲା ସେମିତି ପଡ଼ି ରହିଛି। ଆଉ ଗଛର ଫଳ ପିଲାମାନେ ତୋଳି ଖାଉଛନ୍ତି। ମୁଁ କାହିଁକି କହୁଛି ଏଇ କଥା? ଯେ ଦୁର୍ମୁଖ ଲୋକ ପୃଥିବୀରେ ସ୍ଥିର ହେବ ନାହିଁ। ଆପଣ ଯଦି ବୟସ୍କ ମାନଙ୍କୁ ପଚାରିବେ, ସେମାନେ ଆପଣଙ୍କୁ କହିବେ, ତାଙ୍କର ଅଙ୍ଗେ ନିଭା କଥା ଗୁଡ଼ାକ କହିବେ ଯେ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକମାନେ ଥିଲେ, ରଥୀ ମହାରଥୀ ଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ଅଂଶ ବଂଶ ଲୋପ ପାଇଗଲେ। ଗାଁ ଗୁଡ଼ାକ ନିପାତ ହେଇଯାଇଛି ଦୁର୍ମୁଖ ଲୋକମାନେ। ମୁଁ ଏ ପ୍ରକାର ଅନେକ ଲୋକଙ୍କୁ ମୁଁ ବି ଦେଖିଛି। ନାହିଁ ସେମାନେ। ମୁଁ ଥରେ ପଚାରିଥିଲି, ଏଠି ତାଙ୍କ ଘର ଥିଲା ପରା? ହଁ ଥିଲା ଯେ ଘରଟା ଭାଙ୍ଗିଗଲା। ସେମାନେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି? ସେମାନେ ସେଇଠି ଅଛନ୍ତି। ନିଜ ଘର ନାଇଁ, ଭଡ଼ା ଘର। ଶାନ୍ତିରେ ଅଛନ୍ତି କି? ଶାନ୍ତିରେ ନାହାନ୍ତି। କାରଣ ଦୁର୍ମୁଖ ଲୋକ ପୃଥିବୀରେ ସ୍ଥିର ହେବ ନାହିଁ। ଉପଦ୍ରବୀକି ନିପାତ କରିବା ପାଇଁ ଅମଙ୍ଗଳ ମୃଗୟା କରେ। ଅମଙ୍ଗଳ ଜଗି ରହିଛି, ତା ପାଇଁ ମଙ୍ଗଳ କିଛି ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପିତା ପରମେଶ୍ୱର, ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ, ଆପଣ ଆମମାନଙ୍କୁ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା କଥା ହେଇଥିବାରୁ। ପ୍ରଭୁ, ଆମମାନେ ଆଜି ଗୁଡ଼ାଏ ପରିସ୍ଥିତି ଗୁଡ଼ାକ ଦେଇ ଗତି କରୁଛୁ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ଭରସା ଅଛି ପ୍ରଭୁ। ଆପଣ ମହାନ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ଆପଣ ଦୁଃଖୀ ଲୋକର ଆଉ ଦିନହୀନ ଲୋକର ସପକ୍ଷରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପରମେଶ୍ୱର। ଏ ପ୍ରକାର ଅନେକ ଦୁଃଖୀ ଆଉ ଦିନହୀନ ଲୋକମାନେ ରହିଥିବେ ପ୍ରଭୁ, ସେମାନଙ୍କୁ ଆପଣ ଦୟା କରନ୍ତୁ। ଦୁର୍ମୁଖ ଲୋକମାନଙ୍କ ଠାରୁ ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଆଦର ମହିମା ଆପଣଙ୍କର ହଉ। ପ୍ରାର୍ଥନାଟି ମୋର ପ୍ରାଣର ପ୍ରିୟ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ୍। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ବାହୁଲ୍ୟ ରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କଲେ ଆସନ୍ତା ଅଧ୍ୟାୟରେ ଜଡ଼ିତ ହେବା। ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର।